پاک میں فرمائے کہ نماز پڑھو تو نماز ثواب جماعت آج نماز پڑھے 27 نماز ثواب اللہ سے توفیق دے رب العالمین جنت کرے نماز ادا کے سے 70 نماز ثواب میں جو کچھ اندر کی پابندی کرے اللہ تبارک و تعالیٰ ہم شخص کے مرن اور قلبی ہوتا یہ کچھ گھر کا بدم کرے بند کر وجہ تو ایک نیکی ملے سی خطا معاف ملے سے درجہ بلند آتے مسجد آیا سے انتظار پیکم نماز جتنی دیر نماز انتظار رہے آتے اتنی دیر ساتھی نماز جو ثواب ملتا رہے اللہ تبارک و تعالیٰ کی سبری جانب ودی گئی کی پسند جایا ہے پہ جا کر محفوظ ہے اللہ سے نظر میں ناپسند جگہ میں بازاری مانے پر میں دیکھے ڈسو تو مسجد جو آتی ہے اچن وجن والو ہے ان کے ایماندار نے شاید نہیں مومن کی شان میں یہ شے بدائی وی جن مسجد سے جو ہے یہ خوش رہندو ہے کہ مچھلی پانی سے خوش رہے منافق کے لیے بدائے ہوئے تو یہ تڑپندو ہے کہ مچھلی باہر نکل کر تڑپے فضائل ذکر والے حصے میں لکھل ہے جنہیں بھی جائز حدیث پاک کا حکم آئے جنہیں بھی جائز اللہ رسول کار کی وہ فارغ تھی کرے پہلے گھر میں ویا اللہ سے نے پاجے کو فرشتو جی اعلان کو کرے اللہ سے آواز گناہ کے معاف کयो گناہ کے بدلے اللہ سے تمہاں کے نیکی عطا کرے ایکڑو فرشتو عرض کرے مجھے اللہ سائیں ان محفل میں کو شخص آئے پہنی ضرورت جے لاء انہن سان گڈ ویٹھو ہوئے انہی جے لاء اوان جو خوشا ہے اللہ تبارک و تعالیٰ ارشاد فرمائے ماں ان محفل میں ویہن وارے کے بھی ماں اللہ تعالیٰ معاف کرے چھڈیو معمولی ڳالहि ناहे مجھے سمجھو اللہ تبارک و تعالیٰ کی ذات تمام جی ذات ہے انسان جے تو مجھے عقل ہے سوچ ہے اس تائیں کم کرے تھی نہ وہ اگتے کم نتھی کرے اللہ کی ذات تمام جی ذات ہے انسان جے تصور کرے پہنی پیدائش کی تو غلط ہے ماشاء یہ جو حسین ہے خوبصورت ہے مجھے کہیں بڑھائیو اونچائی کوٹھی میں دن پردن کے اندر مجھے کہیں رکھیو دنیا میں اچن کھان پہریوں کھادے جو بندوبست کہیں کयो پی ماں جے دل کے اندر محبت کہیں پیدا کئی مٹھڑو اللہ سے ارشاد فرمائے ماں جی محبت کے جمع کयो وञे 70 محبت میں گڈ کयो ماں اللہ سے ایک تبانے سے نو وڌيڪ پیار ۽ محبت سبحان ایڈی وڈی ذات مٹھڑو اللہ سائیں اینی اللہ کی سُञाणप کرائण लाइ नबी ईंदा हुया इंसानो अल्लाह की सुञाणियो अल्लाह साईं तव्हांजो ख़ालिक़ आहे मालिक आहे उन पैदा कयो आहे ऐं दुनिया इम्तिहान गाह आहे हर माण्हू हिते पेपर पंहिंजो हल थो करे वञे दुनिया गुज़र गाह आहे रहण वारा मुसाफ़िर आहियूं अॻिते सफ़र आहे मुंहिंजा दोस्तो اللہ سے تعلق تھی ونے اللہ سے محبت تھی ونے حدیث پاک ہے مفہوم یہ ہے حدیث قدسی مفہوم اللہ سے ارشاد فرمائے ابن آدم اے آدم کی اولاد ماں اللہ تعالیٰ تو سا محبت تو کیا تم بھی مجھ سے محبت کر کہ تو چے بٹ تو اللہ سے کہ تو چے پہلے بانی کے تو چے ماں اللہ تعالیٰ تو سا محبت تو کیا تم بھی مجھ سے محبت کر ماں اللہ تعالیٰ تو سا دوستی تو لگایا تم بھی مجھ سے دوستی لگا تو کہ مجھے حق جو واسطو جيڪو منهنجو تجھے مٿاں ٿئي اے ابن آدم اے آدم جي اولاد هڪڙو ڪم تون ڪر هڪڙو ڪم مان ڪيان مٺڙو اللہ سے پنهنجي بانن سان مخاطب ڪري ارشاد فرمائے هڪڙو ڪم بانا تون ڪر هڪڙو ڪم مان ڪيان منهنجو پنهنجي ڪري زندگي گزارڻ تنهنجو ڪم آهي روزي پهچائڻ مان الله جو ڪم آهي سورہ فاتحہ پڑھے تو ونے الحمدللہ رب العالمین سب تعریف دی اللہ جي لاءِ جو پورے عالم جو رب آهي رب جی مانا پالن ہار مجھا مانا جيڪو کچھ زمین تے مان کے عطا کیا شکر کر جے کرے شکر نہ کندے نا شکری کندے
ऐं हिन ज़मीन ते रही करे हलाईंदे पंहिंजा चकर मां हीअं परेशान कंदो में जीअं जंगली जानवर हूंदा आहिनि मिलंदे उहो जेको आसमान मां तुंहिंजे लाइ मुक़दर में लिखियो आहे हिन खां वधीक तोखे न मिलंदो। मुंहिंजा दोस्त बुज़ुर्गो अल्लाह सां ई मिली वञे बसि। उलमा इकराम फरमाइनि त अल्लाह सां ई मिली वियो असांखे सभु मिली विया, अल्लाह सां ई न मिलियो असांखे कोई बि न मिलियो। अल्लाह साईं पंहिंजे बाननि सां इरशाद फरमाए बाना हिकिड़ी गिराट मूं ॾे अचु, मुंहिंजी रहमत ॿ गिराटियूं ईंदे, हिकिड़ो हथु मूं ॾे सुरी करे अचु, मुंहिंजी रहमत ॿ हथ ईंदे, मूं ॾे क़दम भरे करे अचु, मुंहिंजी रहमत तुंहिंजे डोड़े करे ईंदी। हे मामूली ॻाल्हि आहे, अल्लाह साईं सॾु करायो बिठड़ी अल्लाह साईं आज़ान ॾिनी मौज में अल्लाहु अकबर अल्लाहु अकबर। अल्लाह जी ज़ात सभ खां वॾी आहे, बाक़ी जी नफ़ी थी वई, हाणे पोइ जे कुझु बि न अथव, सभिनी शयुनि खे छॾे करे मां अल्लाह जे तरफ़ ते हाज़िरी ॾियो। अॻिते हली करे चई हैया अल सलाह अचो निमाज़ तरफ़, हैया अल फलाह अचो कामयाबी तरफ़। मौज़िन आख़िर में चई छॾे दुनिया जा इंसान हो मिली करे कोई बि न अचे, चई छॾे अल्लाहु अकबर अल्लाह जी ज़ात वॾी ज़ात। बादशाह सॾु करे फ़क़ीर न वञे, आका सॾु करे ग़ुलाम न अचे। दुनिया वालों को एहसान करे एहसान वञूं था, मिठड़े अल्लाह जी यार केतिरा वॾा हिकु हिकु बाणे वटि एहसान आहिनि ऐं उहो सॾु कराए मां न अचां। नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ये पेशानी ज़मीन ते न वई, अल्लाह जे कदमनि में हली वई। हदीस पाक में फरमाया जेको शख़्स पंज वक़्त नमाज़ जो इत्माम करे अल्लाह साईं पंज इनामनि सां नवाज़ेसि थो। पहिरियों इनाम रिज़्क़ में कुशादगी, हर माण्हू चए थो अल्लाह साईं मूंखे रिज़्क़ कुशादो ॾे, रिज़्क़ में बरकत ॾे। हा रिज़्क़ कुशादो ॾींदुसि पाबंदी सां, नमाज़ जी पाबंदी सां। आज़ाब क़ब्र को अल्लाह हिफ़ाज़त कंदो। जेके मामूली ॻाल्हि न आहे, नमाज़ जा क़दम खणी करे आयासीं, ज़िंदगीअ में रोज़ा रखियासीं, अल्लाह तौफ़ीक़ ॾिनी, ज़कात ॾिनीसीं, अल्लाह तौफ़ीक़ ॾिनी, हज कयोसीं, अल्लाह तौफ़ीक़ ॾिनी, ख़ैर जा कम कयासीं। इन शख़्स जे क़ब्र जे अंदरि रातो थो वञे नी, चइनी पासनि खां आमाल घेरो था करे वञनि। नमाज़ सां जल सुबुह आज़ाब क़ब्र को बचाव आहे। मिठे नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो जेकॾहिं मूंखे हिन शइ जो ख़दशो न हुजे हा अवां मुर्दनि खे दफ़न करणु छॾे ॾींदव, मां अल्लाह साईं खां दुआ घुरां ऐं मुंहिंजा अल्लाह साईं हिननि खे आज़ाब क़ब्र करण सां ॿुधायो। उस्मान गनी रज़ियल्लाहु ताला अन्हु गुज़रंदा हुया, क़ब्रिस्तान ते बीह करे रोईंदा हुया ज़ारो क़तार, तेसि ताईं जो ॾाढी मुबारक ॻोड़नि सां भरिजी वेंदी। कीअं पुछो साईं तव्हां नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम में वेंदा आहियो, जन्नत ऐं जहन्नम जो तज़किरो थींदो आहे, न रोईंदा आहियो ऐं हिते जो रोज़ था। पाण छा फरमायो, मां नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ॿुधो आहे, पाण छा फरमायो हुज़ूर पाक छा फरमायो, क़ब्र आख़िरत जे मनाज़िल में पहिरीं मंज़िल अथसि, हीअ पार थी वई, अॻियूं मंज़िलूं लाइ आसान थी। हा मुंहिंजा हिकु दफ़े ख़्यालु इब्राहिम अलैहिस्सलाम क़ुरान पाक जो ज़िक्र आहे। इब्राहिम अलैहिस्सलाम खे ख़्यालु आयो साईं अवां मुर्दनि खे कीअं ज़िंदा कंदो, बसि ईअं ख़्यालु आयो। अल्लाह से छा फरमायो, इब्राहिम तोखे ख़्यालु पियो अचे? हा साईं मुंहिंजो ख़्यालु, बसि ख़्यालु। अल्लाह से छा फरमायो, इब्राहिम अलैहिस्सलाम चइनि क़िस्म जा पखी खणो ऐं चइनी क़िस्मनि जे पखियुनि खे ज़िबा कयो ऐं उन्हनि जो गोश्त पाण में मिलायो, पहाड़ जे चइनि टुकड़नि ते रखी अचो ऐं अलॻि अलॻि करे तव्हां सॾु कयो, पोइ तूं मुंहिंजी अल्लाह जी कुदरत ॾिस त मां कीअं हुन खे जोड़ियां। सुभान पाणीअ जे कतरे जे अंदरि मुसवरी करे हसीन ऐं जमील ठाहे सघे थो, मारे करे जीअं नथो करे सघे। उन जे इरादे जो नालो जो वजूद आहे, थी वञ, अखि बंदि थिए, अखि खुले, अलाए शाम छा थी वञे, मुंहिंजे अल्लाह जी ज़ात उहा ज़ात आहे। इब्राहिम अलैहिस्सलाम ईअं ई कयो, चइनी पखियुनि खे जोड़िए, उनजो गोश्त मिलाए कंहिं जाइ ते रखी करे हिक खे अलॻि सर कंदो आयो, इहो पखी पाण में जुड़ंदो जुड़ंदो अची करे चारे भरिसां बीह रहिया। हा मुंहिंजा दोस्तो गुरल वारा ज़ात आहे, एॾो वॾो आसमान बि दे सहारे जे अथसि कोई सहारो,
راس ہے تھی چنڈ ستارہ چمکائن تھا ॾींहुं थिए थो सिॼ निकिरे थो बेजान ज़मीन जे अंदरि एॾो सारो अनाज जो पैदा थियणु मुंहिंजे आली दोस्तनि को नमाज़ सां ज़िंदगी ठहंदी आमाल नामो सॼे असांखे मिलंदो क़यामत जॾहिं बाना तुंहिंजो आमाल नामो आहे ॾिसी करे चवंदो मूंखे जन्नत सर्टिफिकेट मिली वियो मां जन्नत में वञा वठंदा कुल सराज रस्तो अलाह आसान कंदो 1500 साल जो रस्तो आहे मुंहिंजा सुगो तलवार खां तेज़ वार खां सुनो निमाज़ी लाइ हुकुम थींदो बसि करक रफ़्तारी सां किरास थी वेंदो क़यामत जे ॾींहुं अलाह सां हिसाब में वेंदो वञ मुंहिंजा पाना मां अलाह तोखां राज़ी थी वियो निमाज़ ज़रिए सां राज़ी थी वियो शुमार कयूं 15-20 मिंट निमाज़ जी अदाई सॼे ॾींहं खे शुमार कयूं 1.5 कलाक जी इबादत अलाह राज़ी थी वञे सस्तो सौदो आहे इब्न आदम जी औलाद मुंहिंजी इबादत जे लाइ फारिग़ थी मां अलाह से तुंहिंजी परेशानी दूर कयां तो वटि मुंहिंजी इबादत लाइ टाइम न आहे मां परेशानी जा फसाना जेकॾहिं कोई हीअं चए क़ल्बी सुकून मिले दिली सुकून मिले दिली राहत मिले अल्लाह जी यादि मूंसां काथे अथसि कोन बसि हा क़ुरान पाक आहे त लिखो मां मुंहिंजी यादि मूंसां काथे इत्मीनान सुकून आहे ई कोन बीमार थियासीं दवाऊं वरितियूंसीं सिहत जा मोहताज आहियूं अल्लाह जा अल्लाह साईं तव्हां सिहत ॾियो हिन कमरे में एसी लॻी वई सॼे जिस्म जी चमड़ी थधी थी वई लेकिन दिलि खे थधो केरु करे अल्लाह साईं करे डबल बेड वठी आयासीं निंड केरु ॾे अल्लाह साईं ॾे नी दिमाग़ सां ज़िंदगी थी ठहे इज़त आहे शान आहे मान आहे इज़त प्यारे नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम में जेको शख़्स ईअं चाहे मुंहिंजे रिज़्क़ में ख़ुशहाली अचे बावजूद रहंदा कर रिज़्क़ ख़ुशहाली मिलंदी अल्लाह पंज वक़्त नमाज़ में इतमाम थी वञे मुंहिंजा रसूल नबी सल्लल्लाहु मिसाल सम्झाईंदा हुआ हिकिड़े शख़्स जे घर जे ॿाहिरि होदी हुजे पाणी जी रोज़ाना में 5 दफ़ा तड़ करे छाणे जिस्म ते मिटी में रहंदी असां वटि असलन न पाण शहर में 5 नमाज़ जी मिसाल में हीअं ई अथव जेको शख़्स नमाज़ जी पाबंदी करे थो अल्लाह तबारक तआला में गुनाह खे ईअं साफ़ थो करे तंबील ग़ाफ़िर में हदीस लिखियलु आहे नमाज़ अल्लाह जी रज़ा जो सबबु आहे फ़रिश्तनि जी महबूब चीज़ आहे नबियुनि जी सुन्नत आहे इन सां माण्हू त नूर पैदा थिए थो दुआऊं क़बूल थियनि थियूं रिज़्क़ में बरकत पवे थी ईमान जी राहत चैन सुकून आहे हिन जॾहिं बानो अची करे नमाज़ लाइ बीहे थो ई चई अल्लाहु अकबर ऐं बानो दुनिया जे ख़्यालनि में गुम थी वियो अल्लाह से इशारो में बाना मां तुंहिंजे तरफ़ तूं वरी कंहिं गैर जी तरफ़ मुंहिंजा बाना मूंखां वधीक को ख़ूबसूरत आहे छा जॾहिं ॾिसी रहियो आहे बाने सां अल्लाह से मुखातिब इशारो फरमाए बाना मां तुंहिंजे तरफ़ तूं वरी कंहिं गैर जी तरफ़ उस्मान गनी रज़ियल्लाहु ताला चए थो पूरी रात क़ुरान पाक अल्लाह साईं खे ॿुधाईंदा हुया पूरी रात साहबा किराम जी जमायत अॼु राति क़यामत जी आहे अॼु राति रुकूअ जी आहे राति सजदे जी आहे हा मुंहिंजा दोस्त 24 कलाक जी ज़िंदगी अमानत आहे मूंखे कंहिं ॾिनी आहे मुंहिंजी पंहिंजी न आहे पंहिंजे मथां बि तरस खाऊं पंहिंजे घर वारनि जे मथां बि तरस खाऊं बचड़े खे नाज़रा पढ़ाए छॾियोसीं अल्लाह से पीउ मारी मफ़रत करे छॾी साईं जा घराणे में हिकिड़े खे हाफ़िज़ क़ुरान बनाए छॾियोसीं क़ुरान वारा क़ुरान पढ़ जंहिंजा दर्जा चढ़ंदो वञे आहिस्ता आहिस्ता पढ़ी दुनिया में पढ़े जिते तुंहिंजी आख़िरी आयत आहे तुंहिंजी आख़िरी मंज़िल आहे 6660 आयतूं आहिनि मां अल्लाह से तुंहिंजा एतिरा दर्जा बुलंद करे छॾिया पंहिंजे ख़ानदान में जिन जे मथां जन वाजिब थी चुकी आहे 10 खे पाण सां गॾु जन्नत में वठी क़ुरान जी डिग्री आहे मुअज़्ज़िन आज़ान चई अल्लाहु अकबर जेतिरा बि बाद में नमाज़ से आया सॼो अमाल नामो हुनजे खाते में
مؤذن کے قبر دے لاکھوں تو ونے قبر دی مٹی بھرساں نہ ہے اتنی قیامت دے نہیں اونچی جائے ملے سے یہ راستہ یہ مؤذن اعلیٰ جو مانو سجی دو ہے اللہ نے جا مکے تو میں اقرار زبانی بدو سے پیر نبی کے کپڑا پارا ہے ویندا بے درجے تے مؤذن کے کپڑا پارا ہے ویندا شاتا سبحان یقین تھی ویندی بس مجھے زندگی اعمالن سان ٹھہندی لیکن عمل نائم یسو ما خسارے ما اعمال سان صحابیہ یا سلام آدھا تجارت کئی 300 کیا چاندی 3000 ملیا نفع میں 5 سال میں کو بہترین پیاری شے بدے اجازت ضرور بدائے ارشاد میں فرض نمازوں کو برکات و نفل 3000 مدی کی قیمت تھا یقین اندس نہیں جنہوں ماں نواب نفل کرے بیٹھا قیامت اعلان کی تو دسو بانے نے فرض میں کا کمی آئے جے آسائیں نفل حدث جے آسائیں انہیں برابر کرے بانے نے فرضی روزہ میں کا کمی دلتی دسو نفل روزہ زندگی میں تس آسائیں انہیں برابر کرے اللہ نے ذکر کیوں تنہائی میں اتھندے میں نبی صلی اللہ علیہ وسلم اے روز اللہ نے ذکر کرے ڈسن والے مجنون ہوا دیوان ہوا یہ اللہ نے ذکر ہر شے یہ تو مقرر آئے لیکن ذکر کا آتا ہی نہ ہے مقرر بس یہ تو فارغ کیا سے غرض ہے اللہ نے ذکر کاروبار میں اللہ نے ذکر آفس سے اللہ نے ذکر فراغت میں اللہ نے ذکر کرنا رہا بس ذکر ایسے میں نکلا شیطان کوئتوں بیٹھو آئے سن رکھی کرے جنہیں جسندہ بانے کے غافل سب قسم جا بسرسال سب قسم نے سوچا جنہیں جسندہ بانو سجاورا ذکر میں مشغول آئے وہ پہنو بس کچھ نعمت و عمر رکھ کر میں اکرام فرمائیں تھا کہ اللہ والے جابرد وظیفہ ملن تندہ رہو پرنت تسبیحات نے روزان و پابندی کر لیو کلمو سبحان اللہ والحمدللہ ولا الہ الا اللہ واللہ فرمائے ولا حول ولا قوت الا باللہ انہیں کثرت سا پڑھنا گیا نوانے میں بیماری جو علاج آئے کری یا رنج غم پریشانی اللہ سے دور کرے کری ہر شریف خزانے میں ایسے ملی ہے پیارے نبی صلی اللہ علیہ وسلم ماں اللہ جائے 70 دفعہ بھی جائے تو ماں 100 دفعہ استغفار پڑھنو آیا پیارے نبی صلی اللہ علیہ وسلم میں امتی گھنا دفعہ پڑھے سے یہ میں تو مٹھو اللہ سے درود پاک مکرے یہ امتی گھنا دفعہ مکرے کرے سوچے ایک دفعہ درود پاک پڑھے سے رحمتوں ختم ہوا درجہ بلند قیامت والے دین جے کو آئے جے ود میں درود شریف گھنو پڑھے ہوں تو نبی صلی اللہ علیہ وسلم سفارش کرتا آپ جیسے قضاء درود آئے سے میں تو سو ایک لے کے سمجھا واقعہ آئے نے گنہگار ہویا لیکن کثرت سے درود شریف پڑھتا آیا پیارے نبی صلی اللہ علیہ وسلم سفارش کئی اللہ نے میری رحمت چادر جی معاف کرے سبحان ہر جمعرات ہر سمر رات میں امت جا اعمال پوچھنا سائیں اے تاں جا امتی اے ان جا اعمال جے بانے جے امتی کثرت سا درود شریف پڑھو تو پیارے نبی صلی اللہ علیہ وسلم کی تھدی تھی سبحان ऐं जेको प्यारे नबी सल्लल्लाहु अलैहि प्यारी ज़िंदगी खे मिटाईंदो हुजे कंहिंजी तकलीफ़ हुजे मुंहिंजे प्यारे खे रोज़े मुबारक ॾे मां छा उमतुनि जे लाइ करे आहियां मुंहिंजा उमत मुंहिंजे लाइ छा था कनि आसान आहे चवणु त नबी सल्लल्लाहु अलैहि सॼी राति रोईंदा हुया चयोसीं आसान आहे उमतुनि जे लाइ रोईंदा हुया पाण त बख़्शियल बख़्शाया आहिनि घराणो बख़्शियल बख़्शाया आहिनि साहबा बख़्शियल बख़्शाया आहिनि उमतुनि जे लाइ रोईंदा हुया अलाह साईं मुंहिंजो हिकिड़ो उमती बि जहन्नम में न वञे हाँ ये जुमला दर्द भरिया बस फादर मैदान 5 कलाकनि ताईं बीह करे वेही जेको आहे उथड़ी ते जेको आहे उमत लाइ दुआऊं करे अल्लाह सभिनी खे माफ़ अल्लाह त सभिनी खे माफ़ ये माण्हू हरीश न हुजे हरीश हिर्स नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम हिर्स मुंहिंजो हिकिड़ो उमती जहन्नम जी बाहि खां बची करे जन्नत वेंदो
درود شریف کثرت سان ٹیوں کلموں استغفار جی تسبیح مجھے ٹائم کڈھڻو پوندو आहे वेही करे अलाह खे यादि कयो नंढनि जे मथां शफ़क़त हुजे वॾनि जी इज़त हुजे उलमाए क़ुरान क़दुरु हुजे फरमाए माउ जे पेर खां जन्नत अथव पीउ जन्नत जो दरवाज़ो अथव हदीस पाक में फरमाए ॿ शयूं आसमान तीज सां मिलनि बानू कलमे जो विर्द करे पीउ पंहिंजे औलाद लाइ दुआऊं कयो पीउ माउ ॾाढो उफ़ न करियो उफ़ में मुराद उलमाए किराम सम्झाइनि था पीउ माउ जी का शइ नागवार गुज़री असां छा चयोसीं इहा खून जेके आहे नी इहा उफ़ बचपन खे यादि कर तूं कल्ह ताईं छा हुएं तुंहिंजी केतिरी न पीउ मां सफ़ाई कई तोखे कीअं हंज में खयऊं तुंहिंजे लाइ केतिरियूं तकलीफ़ां सॾऊं ऐं जेकॾहिं पुराणप जे पोइ आहिनि कुझु शयूं नागवार गुज़रनि थियूं लेकिन बर्दाश्त कर अल्लाह साईं तव्हांखे हेॾो सिलो ॾिनो ज़मीन ते पीउ मां राज़ी आसमान ते अल्लाह राज़ी ज़मीन ते पीउ मां नाराज़ आसमान ते अल्लाह नाराज़ थी विया ख़ुदा सदका चाहे त पीउ माउ खे खपे तॾहिं बि औलाद जे लाइ ज़बान मूंखे अहिड़ा जुमिला न निकिरनि जेके तकलीफ़ जो सबबु बणिजी दुआऊं कंदा रहूं अल्लाह जे बचण खे हिदायत ॾियो अल्लाह सां हिन खे सम्झे ॾियो ऐं औलाद जे मथां ज़िमेदारी आहे त वधि में वधि पीउ माउ जो ख़्यालु कयूं नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जेको आहे त जन्नत में क़ुर जो आवाज़ ॿुधो चई कंहिंजो आवाज़ु आहे चई फलाणे साहिब जी आवाज़ु आहे चई हुनजी वफ़ा न थी आहे मदीने जे अंदरि आहे चई या रसूल अल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम माउ जी ख़िदमत अहिड़ी कई ते पढ़े मदीने में तो क़ुर पाक अल्लाह से जन्नत वारनि खे ॿुधाए हा पीउ माउ जी दुआऊं हिकिड़े अल्लाह वारे शख़्स आयो उन दौर जे वक़्त में जंहिंमें पैदल अॼु कंदा हुया जे मां पंहिंजे अमर खे पैदल अॼु करायो वफ़ादार थी वियो अल्लाह वारे चयो जेको माउ जे पेट में हुयासीं ऐं उन खे पासा मटायासीं उहो वफ़ादार न थियो आहे उहो बि वफ़ादार न थियो अल्लाह खे अर्ज़ु कई अल्लाह से इख़लास जी तौफ़ीक़ ॾियो खुलूस हुजे अल्लाह से तव्हां राज़ी थी वियो बसि अल्लाह राज़ी थी वियो ॿई जान भला थी विया अल्लाह नाराज़ थी वेंदो ॿई जान विया दीन ईंदो दीन जी महिनत सां प्यारे बि असांखे दीन ॾिनो ऐं दीन जी महिनत हुजे मुंहिंजे मथां दीन ते हलिजो ऐं दीन खे ॿियनि ते ज़रूरु पहुचाए ऐं नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खे मुबारक दीन जे ख़ातिर इलाही सारियूं तकलीफ़ां मिलियूं ऐं छा फरमायो सभिनी नबी जूं तकलीफ़ां जमा कयूं मां मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि तकलीफ़ खां वधीक इहे तकलीफ़ां प्यारे नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खे ताइफ जे शहर जे अंदरि वञनि था 3 वॾे दर्जा सरदार आहिनि नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खां गुफ़्तगू फरमाई उन्हनि खे छा फरमाए मां अल्लाह जो नबी आहियां कलमो खणी करे आयो आहियां पढ़ी वठो कामयाबु थी वेंदव नऊज़ बिल्लाह हिकिड़े सरदार चयो अल्लाह साईं तव्हांखे नबी करे मोकिलियो ॿिए चयो अल्लाह साईं खे ॿियो को न पवंदो हिकु नबी करे मोकिले टे चयो मां तव्हांजी ॻाल्हि ॿुधणु नथो चाहियां ऐं ॿिया नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम असांजे शहर में निकिरी वञो जॾहिं नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम निकिता आहिनि त उन्हनि सरदार ने पोइ तो छोकिरा लॻाए जिन पिथर कया नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खे पिथर आया पूरो जिस्म रत ई रत थी वियो ऐं हलंदे हलंदे 6 महीननि जे सफ़र ताईं मामिलो रहियो हिकु जाइ ते इत्मीनान मिलियो वञी करे वेठा बस दुआ न दुआऊं था कॾहिं अल्लाह तो असांजी शिकायत कयां थो मां पंहिंजी कमज़ोरी ऐं बेकसीअ जी माण्हू में ज़िलत ऐं रुसवाई जी ऐं रब रामी तूं ई ज़ोखा जो रब आहे तूं ई मुंहिंजो परवरदिगार आहे तूं मूंखे कंहिंजे हवाले थो करे कंहिं अजनबी बेगाने जे मूंखे ॾिसी करे तुर शुरू थो थिए ऐं मुंहुं थो मोड़े हे अल्लाह जे करे तव्हां राज़ी मूंखे कंहिंजी परवाह न आहे अव्हांजी हिफ़ाज़त मुंहिंजे लाइ काफ़ी आहे मां वारे चहिरे न नूर जे तुफ़े जंहिंसां तमामु मंदे रोशन थी वञनि हिन ॻाल्हि जी पनाह थो घुरां जो तव्हांजो गुस्सो ऐं कावड़ मुंहिंजे मथां नबी सल्लल्लाहु अलैहि दुआऊं कयूं अॼु असां पाण बि सवाल कयूं
मूंखे अल्लाह सां केतिरी मोहबत आहे, मूंखे प्यार नबी सां केतिरी मोहबत आहे। बसि पाण खे सुवाल पंहिंजे ज़िंदगीअ में धिका ॾेई कढूं था त मूंखे प्यारे नबी जी ज़िंदगी पसंदि न आहे, ॿिए खे छा चए। पंहिंजे घरनि में धिका ॾेई कढूं था, जाइ न आहे असांखे प्यारे नबी सां, जाइ न आहे। जॾहिं मुलाक़ात थींदी त छा हाल थींदो असांजो? हा मुंहिंजा सोचण जी ॻाल्हि आहे, जॾहिं मुलाक़ात थींदी पोइ ते असांजो हाल छा थींदो? अफ़सोस कंदासीं, ॿियो त कुझु बि न। उन लाइ मुंहिंजा अल्लाह जे रस्ते में असां निकिरण इरादा कयूं, असां अल्लाह जे रस्ते में निकिरंदासीं, दीन खे सिखंदासीं, ॿियनि ते ज़रूरु पहुचाईंदासीं। सभिनी भाइरनि जो इरादो आहे इंशाअल्लाह हिन वक़्तु बि टिनि ॾींहंनि जमायत जो सिलसिलो आहे, अल्लाह कंदो अॻिते बि जेका कुझु जमायत जो सिलसिलो आहे, टिनि ॾींहंनि जो सभई जो कोशिशि कंदासीं इंशाअल्लाह। अल्लाह सां दुआ आहे, अल्लाह तव्हां असांखे ॿुधो से अल्लाह अमल जी तौफ़ीक़ नसीब